This program is sponsored by Supreme Universal, Beyond Spaces, Vivekanand Education Society, Sadhguru Travels Dubai. Think travel, think us. सिर्फ सिंधी ॻाल्हाइण वारनि जे लाइ ई आहे ही सुनहरो मौक़ो। सतगुरु ट्रेवल्स दुबई सां मिली लॻाए था सघो पंहिंजे हुनर जो चौको। Vasudev Khyalani, CNV Consultants, CNV Engineering Private Limited. We live in service. This program is co-sponsored by Jet King, Training Right तो करियर ब्राइट, सुमन रमेश तुलसियानी चैरिटेबल ट्रस्ट, बी कंधारी प्रॉपर्टीज LLP, ए गिल्ड ऑफ प्रोफेशनल रियल्टर्स। सिंधु दर्शन, सिंधु दर्शन, गाने बजायो, बोली बजायो। शिरडी जे पासे में जिते श्रीरामपुर शहर वसियला उते हेल्पिंग हैंड ग्रुप जी ब्यूटी कॉन्टेस्ट जी मस्ती मचियला। जी हाँ साथियों, तव्हां त ॾिसो ई पिया न कहिड़ी सुहिणी सुहिणी मन मोहिणी सुर्ग जी अप्सराउनि वांगुरु सजल महिलाउनि खे, जिन्हनि नचण टिपण सां गॾु हिन सांस्कृतिक प्रोग्राम में 4 न बल्कि 8 चंड लॻाए छॾिया। आयल हुयूं मुंबई सां जज प्रिया बचानी ऐं अहमदनगर सां जज ईशा तनवानी जी ऐं श्रीरामपुर सां वर्षा मिलानी ऐं सुनीता इसरानी जी। विनर जे रूप में यानी कि विजेताउनि जे रूप में किरण सौजानी, दिशा खिलवानी, वंशिका ज्ञानचंदानी जिनके चूंडियो। पर बेस्ट टैलेंट जे रूप में दिव्या भटीजा जी ऐं बेस्ट स्माइलिंग जे रूप में नेहा कुकरेजा जी ऐं बेस्ट सिंधी लुक जे रूप में रेनू सहजानी जी हर कंहिंजी नज़रुनि खे पंहिंजी ओर छिकियो। पर हिन शानदार इवेंट जा ऑर्गेनाइज़र हेल्पिंग हैंड संस्था जा मेंबरान सिमरन फेरवानी, विशाखा बालानी, प्रेरणा तलरेजा, कोमल ऐं काजल भटीजा, भारती शर्मा, नीरज गुप्ता ऐं रश्मि ठक्कर जी हिन प्रोग्राम के सफल ठाहिण में दिलो जान सां महिनत कई। पर वॾो शुक्रिया श्रीरामपुर जे असांजे मीडिया एसोसिएट मनोज भागवानी जिन जो, जिन्हनि हिन सुहिणी ख़बर के सिंधु दर्शन ताणी मोकिले देश दुनिया ताणी फैलाइण जो सुठो कर्म कयो।